हे, तो संगी मन ला जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी, मैं अपन के दोस्त राकेश कॉमेडियन, और ये ब्लॉग संगवारी बहुत खास है, काबर के देखा, मैं आया हूँ शिवरीनारायण, जैसे कि ये लोकेशन ला अपन देख लेवा, यहाँ पे नाव वगैरह है बहुत सारा, और यहाँ पे मेन का है संगवारी हो, अभी जो है दुर्गा पंडाल लगे हुए है, और साथ में संगवारी हो दशहरा भी आ चुके हैं, तो दशहरा की ही पूरा तैयारी है, मेला वगैरह पूरा लगे हुए है। तो बस संगवारी हो, मैं आ रहे हैं बस आप मन ये दिखाए बर कि तैयारी कैसे है और का का चलत है। तो संगवारी हो, जस्ट अभी मैं गाड़ी ले उतरे हैं, थोड़ा सा अच्छा नहीं लगत है चेहरा। एक काम करो संगवारी हो, पहले मैं अपन चेहरा वगैरह धो लेता हूँ, ओकर बाद में जो है आप मन ला घुमाता हूँ। त संगी मन देखा था यहाँ पे जो है मुंह कान धो के जो है मैं आ गए रहे दुर्गा पंडाल की तरफ, लेकिन आज यहाँ पे जो है भीड़ बहुत ही सबसे ज़्यादा है। काबर के संगवारी हो, अब सिर्फ दो ही दिन बचे हैं, नवरात्रि है, तो भीड़ तो रहबे करी। और संगवारी हो, जस्ट फिर दो दिन के बाद में जो है यहाँ पे दशहरा है मंगलवार के, आज तो रविवार है, फिर सोमवार मंगलवार के यार सुने में आए हैं कि दशहरा है, तो बहुत ही ज़्यादा भीड़ है। और पंडाल संगवारी हो कुछ ये तरीका से दिखत है, और भीड़ ला संगवारी हो मैं आप मन एक बार दिखा दूँ कि कैसे है। तो कुछ ये टाइप से भीड़ है संगवारी हो एकदम। और एक बार मैं आप मन ला पंडाल के अंदर लेके जाता हूँ, फिर आप मन देखिए। त संगी हो देखे है कि कितना ज़्यादा भीड़ है यार दुर्गा पंडाल में। और वहाँ पे संगवारी हो प्रसाद भी देत रहिस हे, तो वहाँ पे बहुत ही ज़्यादा भीड़ हो गई रहिस हे, काहे थोड़ा सा ना मैनेजमेंट में थोड़ा दिक्कत आ गई रहिस हे। तो संगवारी हो देखा, अब मेन बात करें, हमन आए रहे हैं यहाँ पे जो है रावण देखे संगवारी हो। तो शिवरीनारायण में जो है बनत हे अभी रावण, तो ओकर काम कत्ता कन होए हे ओला मैं आप मन ला दिखाऊँ संगवारी हो। और जस्ट मोर सामने में है रावण, अब मैं आप मन ला दिखात हूँ कि कितना सारा काम होए हे और कितना सारा बचे हे। और फिलहाल दो दिन के अंदर में संगवारी हो, दशहरा होने वाला है। तो देख सकत संगी हो, यही वो ग्राउंड है जहाँ पे जो है ये होने वाला है दशहरा। और वहाँ पे देख सकत ह दुर्गा पंडाल है और ये आसपास में पूरा मेला लगे हुए है। और एला अपन चिन्हते हो, ये हरे नदिया खड़ और ए हरे संगवारी हो फिलहाल रावण। तो संगवारी हो फिलहाल रावण अभी यहाँ तक ही बन पाए है। दो दिन के अंदर में, एकर अंदर में जो है बहुत सारा ओकर जो मटेरियल है वो डाल दिए जाही और ओकर बाद जो है जलाए बर रेडी हो जाही। तो ये दे संगी हो देख सकत है कि यहाँ तक जो है रावण यहाँ तक ही बन पाए है और फिलहाल बॉडी एकर जो है बन चुके है। अभी एकर अंदर में जो है सामान भरना बचे है और सामान भरे के बाद में संगवारी हो, गर्दन भी बनाए जाही। उसके बाद संगवारी हो लगभग मंगलवार के यहाँ पे जो है दशहरा होने वाला है। ये कुछ ग्राउंड है। तो संगवारी हो देखिए, जैसे कि मैं आप मन ला बताया है जो है यहाँ पे रावण जो है कितना कन बन चुके हैं, कितना कन नहीं बने हैं। ये पीछे में जो है रावण की तैयारी होत है और ये जो है शायद तक कल शाम तक ये पूरा रेडी हो जाही। ओकर बाद में जो है मंगलवार के जो है एला जला दिए जाही। और ये सब के छोड़े संगवारी हो, मैं आप मन ला का बताऊँ, पाछू देख सकत है ये बहुत ही बेहतरीन यहाँ पे नदिया के साइड संगवारी हो, जहाँ पे जो है बहुत आदमी जो है मिले आथे। एक के तो संगवारी सेटिंग पॉइंट, ऐसे मतलब मजाक करा था। हो सके संगवारी हो, बहुत जन घूमे आए, सब अपन अपन के संग मजा करत हे। तो संगवारी हो देखे है कि यहाँ पे जो है रावण जो है फिलहाल मान के चले कि संगवारी हो एक हद तक बन ही गए है। बस अब ओकर जो है मुड़ी बचे है संगवारी हो, और अंदर में शायद कुछ भराए नहीं है। ऐसे तरीके से अभी खाली खाली है, तो कुछ टाइम के बाद में जो है सब चीज़ भरा जाही और फिर यहाँ पे संगवारी हो दशहरा होही। तो संगवारी हो दशहरा में आना है, है ना। और तो संगी हो जस्ट ये दे मैं यहाँ पे जो है पार्क में टहलत रहे और मोला मिल चुके हैं मोर दोस्त जो कि भैंसों के रहने वाला है। हाय संगवारी हो। देखा संगवारी हो, पहचान के कोई मोहताज नहीं, सीजी सोना नाम के चैनल है, तो सब्सक्राइब कर ला यार। और बस आगे बढ़े के मौका दिया तो भाई कुछ बोलना है यार मित्र। तो संगवारी हो, मोर भाई के चैनल ला सब्सक्राइब कर दबा के, काबर कि एकदम दबा के। बहुत दिन बाद तो मुलाकात है उनके दोनों के, हाँ। है ना। तो भाई के चैनल देख ला दबा के, कॉमेडी वॉमेडी मस्त बना देते हैं। अब बहुत जल्दी नया वीडियो आई उनके दोनों के साथ में, कभी ना कभी आई, लेकिन आई, ठीक है। तो फिलहाल कति कति घूमा था तू? हाँ। बस ये तो पार्क में जाबो, देखे ताकि पार्क में कोई लेके आए का हो? नहीं लाए, लाए ना, नहीं लाए। ये दे देखा, सब अपन मतलब ओला लेके आथे संगवारी हो, भाई अपन जो है भाई के साथ आए। ठंडा मंडा आए, ठंडा मंडा यार, अब सिंगल आदमी के दुख ला कैसे समझे कोई? देख सकत हो। ये तो वायर देखा, एक जादू बताऊं, यहाँ पे देखा लेडीज गार्डन के बोर्ड के लगे हुए हैं बोर्ड, और फिलहाल में जेंट्स वगैरह बुढ़ा डोकरी सब घूम सकत है। हमन नहीं घूमत है ना। संगवारी हो, जस्ट मैं वीडियो बना जात रहे, भाई मोला कुछ बोलिस, बोलना यार, अब बता दे यार वीडियो कुछ। बना याद नहीं भैया, तो देखे नहीं तय मोला। अरे नहीं भाई, गलती हो गई भाई, ठीक है, माफी मांग ले मोर करा, कोई बात नहीं, माफ कर देता हूँ। हाँ, ठीक है भाई, और बताओ, सब बढ़िया? सब बढ़िया। अरे लेडीज गार्डन में कैसे करत है यार? वीडियो बनाया है हमन। दा वीडियो बनाया यार, तुमन स्टार है यार, तुमन ला कैसे सकबो यार, हमू मन ला थोड़ थोड़ फॉलोअर वॉलोअर देवा देवा। अब फॉलोअर नहीं तो कम से कम वो देवा देवा, इतनी बहुत बहुत। एकर 1000 फॉलोअर भैया के देख तो हमन ला कहा। 1000 नो यार, सब देखे।